जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो शाम के बेरा हो चुके हे, अभी मैं करत हों अपन ब्लॉग के शुरुआत। तो चलो चलथन, अपन ब्लॉग के शुरुआत करथन। अउ एहा करत हे अपन साली करा बात, देख ना शर्मा गे, काबर शर्मात हे जी? वैसे भी ते हा अच्छा से दिखत नहीं होबे, मोला पता है। अउ एती रेशमा करा बात करत हे फोन में, रेशमा से बातचीत होवत हे। तो चलो चलथन, हमन अपन ब्लॉग ला कंटिन्यू करबो। थोड़ा पानी पी लेथन पहले। तो अभी शाम हो चुके हे, त मैं हा अपन बर एकरा चाय ला चुके हूँ, देख सकथो मोर चाय रखा है, तो मैं भी चाय पीने वाला हूँ। ये रहे मोर चाय। तो चलो चाय पीथन पहली संगवारी हो। ब्रेड खात हूँ मैं हा चाय के साथ। तो चलो चाय पीथन पहली। Black tea. तो संगवारी हो, आप मन ला एक दिन बोले रहों ना मैं ह कि कुछ तेल के बारे में बताने वाला हूँ, कुछ बनाने वाला हूँ करके। तो का होइस हे मोर साथ, वहू ला बता देथों। ओकर जस्ट दूसरा दिन मैं बनाए भी हों अउ वीडियो भी बना हों, अउ तेल के जो जो जैसे बनाना रहिस ओला भी बना हों, लेकिन वो सारा वीडियो हा मोर से ही कैसे पता नहीं गलती से डिलीट हो गे। मिही हा मतलब ओला डिलीट कर परेंव। मोला मतलब ऐसे लगिस हे कि वो वीडियो हा पब्लिक हो चुके हे, मतलब ओतना टाइम वो वीडियो हरे कि नहीं लगत रहिस हे, लेकिन ऐसे लगिस कि सेम स्वेटर पहिने रहिबे, सेम कैप वैप लगे रथे ना, तो वीडियो मन हा पूरा सेम सेम हो जाथे। तो मोला लगिस हे कि ये वाला वीडियो हा अभी हो गे हे, तो मैं वही समझ के वही वाला वीडियो ला जेला शूट करे रहेंव उही ला मैं डिलीट कर परेंव। तो फिर सारा मोर करे कराए मेहनत में पूरा पानी फिर गे मोरे हाथों से। तो वो वीडियो तो पूरा डिलीट हो गे। अउ मोर आदत हे कि मैं वीडियो ला सिर्फ गैलरी से नहीं डिलीट करों, पूरा रिसेंटली डिलीट कर देथों ओला, पूरा फाइल से डिलीट कर देथों। काबर कि जब तक पूरा वीडियो ला पूरा फाइल से नहीं डिलीट नहीं करबे, तब तक से वीडियो ह कहीं ना कहीं मोबाइल में रथे। तो मोर आदत हे कि मैं वीडियो ला पूरा रिसेंटली डिलीट करथों, तो वो भी वीडियो ला मैं ह तुरंत रिसेंटली डिलीट कर देंव। अउ नहीं तो बाकी टाइम कैसे करों कि आज मैं कोई वीडियो ला शूट करत हों, मैं पब्लिक करे हों, तो ओकर छोटे छोटे जो शॉर्ट मतलब रथे ना वीडियो, ओमन ला डिलीट कर देथों सिर्फ गैलरी से, लेकिन रिसेंटली डिलीट पूरा फाइल से डिलीट मैं ओला 2 दिन बाद करथों, ताकि अगर कुछ कारणवश वो वीडियो ह कुछ हो गे, डिलीट हो गे या कुछ भी हो गे, तो ओला मैं दोबारा ला सकूँ, ये सोच के। लेकिन मतलब 2 दिन से भी ज़्यादा तक ले ओला रखथों मैं वीडियो ला। लेकिन ए बार का करेंव कि मैं तुरंत वीडियो ह तो हो गे हे, एकर काम खतम हो गे करके पूरा ओला फाइल से डिलीट कर देंव, रिसेंटली डिलीट कर देंव। ओतना टाइम मोला पता नहीं वो वीडियो उही हरे करके समझ काबर नहीं आइस हे, ये पता नहीं। तो मोबाइल में थोड़ा दिक्कत होत रहिस, इसी कारण से मोला डिलीट करे ल पड़ गे। तो ये रहे नारियल के तेल। तो ये कौन सा तेल, एक बार चेक कर लेथों। तो संगवारी हो, मैं गलती से गलत डब्बा ला उठा के ला डरे हों। ये वो तेल नो हरे जेला मैं आप मन ला बतात रहे हों, लेकिन कोई बात नहीं, आप मन ला बताना बस तो है। अब दिखाए बर तो मोर कर कुछ है रही नहीं गे, लेकिन तेल रखा है बस, नारियल के तेल ही हरे। ओमा का है, का का करना है, ओला मैं बता देथों। तो चलो स्टार्ट करथन बताए के। त संगवारी हो, सबसे पहली नारियल के तेल लेना है एक ठो ऐसी डिब्बा। आप मन ह कतनो सारा, ये मैं ज़्यादातर यही डब्बा के प्रयोग करथों, ना एकदम ज़्यादा छोटे ना एकदम ज़्यादा बड़े। तो ये इतना साइज के डब्बा लेना है। ओकर बाद ओ तेल ला, नारियल के तेल ला कढ़ाई में डाल देना है। कढ़ाई में डाले के बाद ओला एकदम स्लो आंच में, मतलब एकदम मीडियम भी नहीं, एकदम धीमी आंच में ओला गर्म करना है तेल ला। अउ ओकर बाद संगवारी हो, ओमा प्याज, एक दो ठो प्याज, मतलब साइज देख के, छोटे हे तो थोड़ा से दो तीन ठो, अउ बड़े हे, एकदम ज़्यादा बड़े हे तो एक ही ठो काफ़ी है, लेकिन छोटे छोटे दो प्याज लेना है। और प्याज भाजी भी अगर आपके पास अवेलेबल है तो, और नहीं है तो कोई बात नहीं, लेकिन मैं तो रिहिस हे मोर घर में तो यूज़ करे हूँ प्याज भाजी थोड़ा से, मतलब प्याज के जो भाजी रथे ना, कुछ पत्ता थोड़ा से इतना, अगर कटे कुटाए सब्जी के लिए कट गए तो थोड़ा से इतना से निकाल ले कटोरी में बस। अउ प्याज और मेथी के दाना जो आथे ना, दाना मेथी के, वो, एलोवेरा और मंदार के फूल, मतलब दसमत के फूल। लेकिन हमर घर ओ दिन मंदार वंदार के कोई फूल नहीं खिले रहिसे, ना दसमत, मतलब दसमत ही बोलथे ओला छत्तीसगढ़ी में फूल। तो प्याज, प्याज भाजी और मेथी दाना और एलोवेरा, इतना ला, मतलब प्याज ला कट करना है और प्याज भाजी भी कट करना है और मेथी दाना तो कुछ करे के जरूरत नहीं, थोड़ा सा इतना सा लेना है, मतलब थोड़ा सा ही लेना है। और ओकर बाद संगवारी हो, ओ सब ला ना, सबसे पहली कोई भी ला डाल सकथो, मैं तो कुछ भी। तो संगवारी हो, तेल ह हल्का से गर्म हो जाही ना, तो फिर सब ला डाल देना है कटिंग कर करके, एलोवेरा ला भी। तो ओकर बाद ओला 30 मिनट तक धीमी आंच में, एकदम धीमी आंच में ओला अपन मन से पकन देना है। जब वो पक के एकदम गोल्डन ब्राउन हो जाही ना, एकदम धीरे धीरे आंच में, काबर कि हमला फोरन जैसे एकदम तेज आंच में चम्मच नहीं चलाना है, बस ओला डाल के छोड़ देना है और बीच बीच में चम्मच चलाना है। तो फिर ओकर बाद वो अब जब पक जाही ना, 30-35 मिनट बाद वो देख के पता चल जाही आप मन ला कि ये पक चुके हैं। तो फिर ओला छान लेना है छन्नी से और डब्बा में भर लेना है। थोड़ा से ठंडा होए के बाद, एकदम गर्म रही तो नहीं, थोड़ा से ओला ठंडा कर लेना है। ओकर बाद डिब्बा में डाल लेना है और छान के भर लेना है। तो फिर हो गया आप मन के काम, मतलब हो गए, जो बनाना है वो हो गए। तो फिर तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला दिखाए बर एदे सही डब्बा ले आंव, इही डब्बा में हवे ओ तेल हा। तो आप मन ला दिखा देथों कि बने के बाद ओकर रंग रूप पूरा बदल जाथे, ओकर सुगंध भी बदल जाथे। मेथी, प्याज, एलोवेरा के सबके सुगंध आथे, हल्का कड़वा, हल्का मेथी के सुगंध। तो चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हों मैं एक बार। अभी तेल ह जमे नहीं है, साथ में धूप में रख दे रहुँ करा। तो चलो दिखात हों। तो ये देख सकथो, जम चुके हे वापस तेल ह। मोला लगत रहिसे कि एकर कलर ला देखो, ये कलर ह चेंज हो गे। अउ बहुत फायदा करथे एहा बाल में लगाबे तो, त मोला तो करथे। मोला तो अभी तक से, मतलब, जब भी लगा हों एला ऐसी बना के, तो मोला फायदा ही करे। मोर बाल बहुत ज्यादा टूटत रथे, झड़त रथे, तो थोड़ा कम होथे, ऐसे मोला लगथे, लगथे नहीं होथे। तो आप मन के बाल भी अगर बहुत ज्यादा झड़त होही, तो आप मन ट्राई कर सकथो। संगवारी हो, मैं ये नहीं कह सकों कि आप मन ला फायदा ही करही, काबर कि फायदा करही करके मैं गारंटी तो नहीं दे सकों। मोला करे हे, लेकिन मैं अपन गारंटी ले सकथों, काबर कि सबके शरीर अलग रथे। हर कोई हर चीज ला, हर इंसान ला हर चीज सूट नहीं करे। कोई ला सूट कर लेथे त कोई ला नहीं करे। सबके शरीर के हार्मोन्स अलग रथे, हर चीज अलग रथे सबके शरीर के। तो फिर वो सब ओकर ऊपर डिपेंड करथे। स्किन भी सबके अलग रथे, काकरो ड्राई रथे, बाल भी हमर, काकरो ह ऑयली बाल रथे, त काकरो ह बहुत ड्राई बाल रथे। तो मोर तो बहुत ज्यादा ड्राई है, मोर स्किन भी और मोर बाल भी। तो लेकिन आप मन एक बार ट्राई करके देख लूहू, काबर कि ट्राई करे में का जाथे, एक बार ट्राई करके देखे में, काबर कि दुनिया भर के शैम्पू, कंडीशनर, तेल, केमिकल से भरे हुए चीज ला हमन ट्राई कर सकथन, रिस्क ले सकथन। तो मोला ऐसे लगथे कि घरेलू चीज कभी नुकसान तो नहीं करे। नुकसान नहीं करे कभी, मतलब ऐसे घरेलू वाला जो चीज रथे, ओमन ज्यादातर नुकसान नहीं करे। अगर एक आध झन ला कर भी दिही, ओकर कोई गारंटी नहीं है, अब कर दिही तो, लेकिन ज्यादातर ऐसे घरेलू चीज मन ज्यादा नुकसान नहीं करे। तो आप मन ट्राई करके देख लो संगवारी हो। आप मन से बात करत करत संगवारी हो, शाम हो चुके हे, देख सकथो अंधेरा हो गे। तो चलो अब चलथन नीचे, मोर कैप ला देखो तो अंधेरा हो गे। अउ इतना दिक्कत से बनाए हों मैं वीडियो ला, बहुत ज्यादा मुश्किल से, काबर कि मोर सर्दी खांसी अभी ठीक नहीं होए, तबीयत थोड़ा ठीक नहीं रहिस तो। ए देखो, फिर से खांसी आ गे। तो आप मन से बात करत करत इतना बार खांसी आइस ना कि वीडियो बनाए में बहुत मुश्किल होत रहिस मोला। अब मैं हा क्वेश्चन आंसर सीरीज बनाने वाला रहे हूँ, लेकिन कल बनाए बर पूरा तैयारी के साथ बैठ गे रहे हूँ ट्राईपॉड लगा के, लेकिन मैं बना नहीं पाए हूँ, काबर कि इतना खांसी आत रहिस मोला, मतलब सर्दी लग गे तो खांसी भी आ गे, तो इतना ज्यादा खांसी आत रहिस कि मैं दो लाइन ढंग से बात नहीं कर पात रहे हों, मतलब बात करों तो बहुत ज्यादा खांसी आत रहिस हे, अभी भी आत हे, जैसे कि आप मन देखे हो। तो नहीं हो पाइस मोर से, तो मैं वही पास वीडियो ला हटा देंव, नहीं बनाए हों। तो मैं जे दिन मोर तबीयत पूरा ठीक हो जाही, ओ दिन बनाहूँ जरूर आप मन के, अउ हर कमेंट के जवाब दूहूँ संगवारी हो। ता अगर आप मन हा मोर क्वेश्चन आंसर सीरीज में अउ कुछु ला जानना चाहत हो, ता भर भर के कमेंट कर दो, काबर कि बहुत ही जल्दी मोर बस जस्ट तबीयत ठीक होही अउ मैं हा जस्ट आप मन के हर सवाल के जवाब दूहूँ वीडियो में खुद आके। जो जो पूछना है पूछ सकत हो आप मन। तो चलो चलथन रूम में, कमरा में आ चुके हों। एला रख देथों तेल ला अपन जगह में, कहाँ पास रखों, यहाँ पास रख देथों, फिलहाल तो यहीं पास रख। तो चलो टाटा। तो संगवारी हो, मैं अभी नीचे आ चुके हों, रात हो चुके हे, अभी रात के 7 बज चुके हे। खाना पीना बनना स्टार्ट हो चुके हे। तो आज खाना में का बनत हे, कुछ स्पेशली नहीं, सादा सिंपल भोजन। देखो मटर अउ टमाटर के चटनी अउ दाल चावल, बस सिंपल। तो चलो खाना बनाथन संगवारी हो। ये देखो यहाँ पास कटा के रखा चुके हे। ये दे, अब पला दिखा देथों। ये देखो टमाटर, मिर्चा, प्याज, मेथी सब चीज कटिंग हो गे हे अउ मटर भी छिला चुके हे। तो चलो स्टार्ट करथन बनाए। तो ये देखो मटर भी डला गे, तड़का वड़का सब लग चुके हे। टमाटर अभी थोड़ा से फ्राई हो जाही, अब भुंजा जाही, ओकर बाद डालबो। तो ये देखो चटनी अभी भुंजावत हे, टमाटर के चटनी। अभी दाल बने नहीं हे संगवारी हो, चटनी बन जाही ओकर बाद दाल ला मढ़ाहूँ। अभी चटनी ढंग से पके नहीं हे, अभी टाइम लगही थोड़ा से पके में। बंद कर देथन। अब एती बनाथे चावल, चावल अभी डलाए नहीं हे, एमा भिगो के रखे हों थोड़ा चावल ला, अब एती दाल ला भी रख दे हों। चलो तब तक थोड़ा से टीवी देखथन। टीवी चलत हे, सीरियल। अरे लहसुन अउ धनिया के पेस्ट, तो एला मैं डाल देथों चटनी में, टेस्टी करे बर चटनी ला। अब डलाए के बाद एला मिक्स कर देथन। तो ये मिक्स भी हो गे। अब अभी थोड़ा अउ भूंजबो, अभी अच्छा से टमाटर मन ह गले नहीं हे। जय जोहार संगवारी हो। अभी सुबह, दूसरा दिन हरे, मैं कल ब्लॉग ला वहीं पास खत्म कर दे रहे हों, मतलब अब वो आगे शूट नहीं करे हों। तो आज दूसरा दिन, अभी टाइम होत होही 11 या 12, पता नहीं, ठीक से नहीं बता सका। धूप में आप मन ला मोर चेहरा दिखाई भी नहीं दे। अब ठीक हे, अब ठीक हे। मैं अच्छा से बैठ जात हूँ, काबर के मोला खुद नहीं दिखे स्क्रीन ह, मोबाइल के स्क्रीन, तो मजा नहीं हे। तो आज देखो मैं का का चीज के नाश्ता करत हूँ, अनार, संतरा अउ लड्डू मुर्रा के, काबर कि संगवारी हो आज नाश्ता नहीं बने रहिसे, सीधा खाना बन गे डायरेक्टली। तो मैं डायरेक्ट खाना बन गे, लेकिन मोला अतना जल्दी खाना खाए के मन नहीं करे, मतलब खाना अतना जल्दी मोला खाए के मन नहीं करे। अभी के नहीं, मोर शुरू से ही आदत है, शुरू से शादी से पहली के मैं खाना बहुत कम खाथों, नाश्ता ज़्यादा करथों, नाश्ता बस कर लेथों, तहन ले हो जाथे मोर काम। आप मन ला बता भी चुके हों। तो आज नाश्ता नहीं बने है, तो मैं खाना खाए के मन नहीं करिस, तो मैं ला ले हों अनार, संतरा और लड्डू ला, त मैं एला खा लूँ, त मोर काम बन जाही। और बाद में देखबो, ओकर बाद 2-3 घंटा दोपहर में 2-3 बजे अगर खाना खाए के मन करही त खाबो। और फिलहाल तो अभी मोर मन नहीं करत है। त चलो मैं खा लेथों, ओकर बाद मिलथों आप मन। संगवारी हो, त मोर वीडियो ह थोड़ा लेट से आत रहिस हे, ओकर लिए मोला माफ़ी दुहू, काबर कि मोर तबीयत थोड़ा से ठीक नहीं रहिस हे, तो फिर मोर वीडियो ह नहीं बन पात रहिस हे, एडिटिंग नहीं हो पात रहिस हे, तो फिर वीडियो ह आए में थोड़ा टाइम हो गे रहिस हे। तो आज के वीडियो यहीं तक है, कैसे लागिस कमेंट करके जरूर बताहू, और मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।